रेडियो खाँची 90.4 FM तांगआ रेडियो नू निम्है स्वागत रई अरा ओ लग्गी। एन धीरज उराँव, सहायक प्राध्यापक, जनजातीय एवं क्षेत्रीय भाषा विभाग, राँची विश्वविद्यालय, राँची। इन्ना नाम PG semester 2 गही पेपर CC 201 नू कुँड़ुख़ व्याकरण इदा तो कत्थअइन नू गन्या गही पत्त नू अख़ओत। इन्नु गन्या एन्दरन बअनर, गन्या एवं गोटंग मनी अरा ओन्द गन्या ती बग्गे गन्या एकासे बनई गही पत्त नू अख़ओत। बरा गन्या। बक ही आ रूपेन गन्या बअनर एकदा ती गन इदा तो संख्या अख़तारई। एकासे का एन, नीन, आस, आद, तान, ई, हूँ, एंग्है, निंग्है, तंग्है, एम, नीम, आर, इबड़ा, अबड़ा, हुबड़ा, ताम, तमन, एमा, नमा, एम्है, निम्है, तम्है गुट्ठी। इसन एन, नीन, आस, आद, तान, ई, हूँ, एंग्है, निंग्है, तंग्है बाचका ती ओरोत आल आली रअना मलता मन्ना गही पता लग्गा लगी। एन्नेम एम, नीम, आर, ताम, तमन, एमा, नमा, एम्है, निम्है, तम्है, नम्है, अबड़ा, इबड़ा, हुबड़ा गुट्ठी बाचका ती बग्गे आल आली रअना गही पता लग्गा लगी। एन्नेम और हूँ नमुद होआ ओंगदर। अक्कु बरा गन्या गही डाड़न अख़ओत। नाम अख़दत का हिन्दी नू वचन मुन्द गोटंग, एकवचन, द्विवचन अरा बहुवचन मनी। मुदा कुँड़ुख़ नू गन्या एंड़ गोटंग एकला मनी। इन्नु ओन्द गन्या अरा बग्गे गन्या। बरा ओन्द गन्यन एरदत। एका पिंजका मलता उइजी पिंजका बक ती ओन्टन अख़तारई अदिन ओन्द गन्या बअनर। एकासे का आ, ई, हूँ, एन, नीन, आस, कुक्कोस, मंगरस, बुधुस, बुधनिद बाचका ती ओन्टा रअना पता लग्गा लगी। एन्नेम और हूँ नमुद रई एकदा ती ओन्टन अख़तारई। बरा बग्गे गन्यन एरदत। एका पिंजका मलता उइजी पिंजका बक ती ओन्टा ती बग्गेन अख़तारई अदिन बग्गे गन्या बअनर। एकासे का इबड़ा, हुबड़ा, अबड़ा, आर, ताम, कुक्कोर, पेल्लर, ख़द्दर, मन गुट्ठी, पुथी गुट्ठी बाचका ती बग्गे रअना अख़तारई। एन्नेम अकय बग्गे नमुद रई एकदा ती बग्गेन अख़तारई। लगे अक्कु ओन्द गन्या ती बग्गे गन्या एकासे बनई मलता कमओत अदिन अख़ओत। कुँड़ुख़ नू जोक बक एन्ने हूँ रई का एकअम बक गही बग्गे गन्या मुक्का मुक्कर नू अरा मुक्का मेत नू जुदम मनी। एकासे का मुक्का मुक्कर नू पहियर बरआ लगनय अरा आ मुक्का दिम मेतर गने पहियर बरआ लगनर बओ। मुदा मेतर नू एन्ने मल मनी। बआ ओंगदत का मुक्कर गे कछनखरओ बीरी अरा टूड़ो बीरी बग्गे तिहा नन्ना मनो। औंगे कुँड़ुख़ नू जोक आइन रई। एकदा ओन्द गन्या ती बग्गे गन्या कमना अरा मुक्का मुक्कर मझी एकाने मनी अदिन दहदह ननी। इन्नु ओन्टा रई। नता धरना अबो ओन्द गन्या गही मूली बक गही मुंजा नू इदा तो ख़ोख़ा तरा गर मलता बगर जोड़अर बग्गे गन्या कमना मनी अरा मुक्का मुक्कर गही मझी नू बगय जोड़ना मनी। एकासे का बबस बाचका ती ओन्द गन्या, बबा गर, बबा बगर बाचका ती बग्गे गन्या अरा मुक्का मुक्कर नू बबा बगय। मेतस बाचका ती ओन्द गन्या, मेतर बाचका ती बग्गे गन्या अरा मेत बगय बाचका ती मुक्का मुक्कर नू। नत्ती बाचका ती ओन्द गन्या, नत्ती गर, नत्ती बगर बाचका ती बग्गे गन्या अरा मुक्का मुक्कर नू नत्ती बगय। निम्बस बाचका ती ओन्द गन्या, निम्बा बगर, निम्बा गर बाचका ती बग्गे गन्या अरा मुक्का मुक्कर नू निम्बा बगय। एंगदस बाचका ती ओन्द गन्या, एंगदा बगर बाचका ती बग्गे गन्या अरा मुक्का मुक्कर नू एंगदा बगय। ममुस बाचका ती ओन्द गन्या, ममु गर, ममु बगर बाचका ती बग्गे गन्या अरा मुक्का मुक्कर नू ममु बगय। एन्नेम अकय बग्गे नमुद रई, एकदा का ई आइन नू बरई। नन्ना आइन रई। जोक बक एन्ने हूँ रई का अदी गही बग्गे गन्या मुक्का मुक्कर नू जुदम मनी। एकासे का ईस बाचका ती ओन्द गन्या, ईर बाचका ती बग्गे गन्या अरा मुक्का मुक्कर नू इबड़य। हूस बाचका ती ओन्द गन्या, हूर बाचका ती बग्गे गन्या अरा मुक्का मुक्कर नू हुबड़य। आस बाचका ती ओन्द गन्या, आर बाचका ती बग्गे गन्या अरा मुक्का मुक्कर नू अबड़य। ख़द्द बाचका ती ओन्द गन्या, ख़द्दर बाचका ती बग्गे गन्या अरा मुक्का मुक्कर नू ख़द्दय मनी। जोल्हस बाचका ती ओन्द गन्या, जोल्हर बाचका ती बग्गे गन्या अरा मुक्का मुक्कर नू जोल्हय। गोल्लस बाचका ती ओन्द गन्या, गोल्लर बाचका ती बग्गे गन्या अरा मुक्का मुक्कर नू गोल्लय। एन्नेम दिल्लियस बाचका ती दिल्ली ता ओन्टा आलस, दिल्लियर बाचका ती दिल्ली ता बग्गे आलर अरा मुक्का मुक्कर नू दिल्लियय बअनर। एन्नेम नन्ना आइन रई। आलारिन अम्बर की ख़ेख़ेल ता हुरमी आलो, चाहे जिया आबो, चाहे बेगर जिया आबो आलो गही मूली बक गही मुंजा इदा तो ख़ोख़ा तरा गुट्ठी जोड़अर ओन्द गन्या ती बग्गे गन्या कमना मनी। बआ ओंगदत का गहरा पिंजका बक गही ख़ोख़ा तरा गुट्ठी जोड़अर कमना। एकासे का मन, मन गुट्ठी, इंजो, इंजो गुट्ठी, परता, परता गुट्ठी, पूंप, पूंप गुट्ठी, एड़ा, एड़ा गुट्ठी, पुथी, पुथी गुट्ठी, मोबाइल, मोबाइल गुट्ठी। इन्नु एका बक गही ख़ोख़ा गुट्ठी लक्की रई, अबड़ा बग्गे गन्या गही कत्था तेंगा लगी। लगे अन्ती इन्ना ता कत्थन इसानुम मुंजदत। बरना बेड़ा भेंट मन्ना गूटी एंगन बिदा चिआ। जय धर्मे, जोहार।